देव जी। जहाँ दियो नाम ततसार, धुर ते बंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। तिर ते बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो, सिमरत गरु मेरा। राम मिले इण देह में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे। मो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के, घर गांव न काया। किस विध मेला कीजिए, त्रिभुवन पति राया। पूरब प्रीत पिछाण के, मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बायरा, मुझे दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सजे न काहीं। शरणागत सुखराम के, हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। तो सुखराम जी महाराज री भगतमाल चल री है। तो जिण टेम रा मायने प्रहलाद जी री माता प्रहलाद जी ने समझाने वास्ते राणियां ने भेजी, दासियां ने भी भेजी के भाई समझावो किणी रीत हूँ। जणे कांई कह रिया है, प्रहलाद केवे घर जावो उलट सोही, के राम सेती हल बेग होही। मैं उठ आही तत्काल आहूं। जण कियो कि भाई बेगो मत आईजे, थारा पिताजी कोप करियो है। जण कियो मैं तत्काल आऊं, जल्दी जल्दी आऊं। मैं उठ आई तत्काल आऊं, के माय सेती छिप कहाँ जाऊं। हे माता, मैं छिपने जाऊं तो जाऊं कठे? जा उलट पाछी ओ बैण भाखे, के माय सेती मत भेय राखो। तो दासियां ने केवे, थे जाई ने माता ने केवो कि थे डर मत राखो, मैं छिपी जाऊं तो छिपने कठे रहूं। मैं शरण जांकी, प्रहलाद जी कह रिया है, जाई ने कह दीजो माता जी ने, मैं शरण जांकी सो श्याम एवा। वे तो राम जी ऐसा है। तिरलोक करता सब सेंग देवा। अरे फिर त्रिलोकी और बड़ा बड़ा देवता है, वेणी आराधना कर रिया है, वेणी शरण में है। तो इणी तरह मैं भी वेणी राम जी महाराज री शरण में हूँ। के माय कूं जाय मत सोच राखो, प्रहलाद लेवे सुण नाम वांको। माता ने कह दो जाई ने, जो पूरी त्रिलोकी रा बड़ा बड़ा देवता जिणी शरण में है, मैं भी वेणी शरण में हूँ। प्रहलाद लेवे नाम वांको, मैं भी उण परमात्मा रो नाम ले रियो हूँ। तबे उठ बांदी माँ पास आई, तुम बात प्रहलाद मन नहीं भाई। बांदियां दासियां आई ने माता ने केवे, थे जो बातां मने बताई हो कीवी जको प्रहलाद तो एक भी बात ने स्वीकार नहीं करे, माने नहीं। के हे बैण एवा तोड़ नेह सारा, वो तो नेह प्रेम तोड़ने वे तो बाण एड़ा वचन कह रियो है। प्रहलाद को कुछ भयो है बिचारा, प्रहलाद ने तो कुछ न कुछ रह गयो है। मैं दिष्ट देखी हैरान होई, मैं वेणो मूंडो देखियो, दृष्टि देखी तो दृष्टि देख परी ने मैं हैरान रहेगी। प्रहलाद बोले सुण और कोई। मैं तो अचंभा में पड़ गई कि वो प्रहलाद ही बोल रियो है, कोई दूजो बोल रियो है इणा मायने। मैं तो हैरान रह गई। हे राणी, हे राणी, हे राणी, हे राणी, शुभ जाब एवा। इणी तरह मने जाब दिया है। कहा भूप राजा अद्भुत भेवा, बहुत ऐसी तप तेज माही। वेणो चेहरो देखियो, वेणो तेज देखियो, तेज। इतो जबरदस्त तेज वेणा मुंडा रा माथे। देखो, राम जी महाराज री भक्ति करना। हे राणी, ता शीश ज्यूं कोव नाई। ई वास्ते हे राणी, वेणा माथे तो कोई है ही कोनी, इण तरह वे बोल रिया है। के राम, के राम, इण विध सोही, हे राणी मैं देख हैरान होही। इणी तरह मैं वेणो चेहरो देख और मैं तो खुद हैरान रहेगी। दासियां कह रही है माता ने, मैं हैरान रहेगी। सुण राणी ए बैण भो सोच कियो। इणी तरह वचन सुण और वा राणी विनी माता ही बड़ो भारी सोच करियो। प्रहलाद कूं मैं किण भेव किण ज्ञान दियो। जो विचार करियो अंदर रे मायने, विचार करियो और इने प्रहलाद ने वो ज्ञान दियो तो भेद दियो तो दियो कुण? वो ज्ञान दियो, भेद दियो प्रहलाद ने, तो दियो कुण? जण विचार करियो, जण विचार कर पर उन्होंने विचार सोच्यो कि तो इण नगरी रे मायने मैं राम जी रो नाम लेऊं, ब्रह्म री भक्ति कर रही हूँ, कि एक सिरियादे ब्रह्म री भक्ति कर रही है। तो के तो वे है जको सिरियादे जी ने गुरु मिल गया। तब सोच राणी आ शुद्ध कीवी, मन माय जाण्यो सिरियास दीवी। मन में विचार करियो कि एने सिरियादे जी मिल गया है, वे भेद दियो। अब जा सांझ होई प्रहलाद धाया। सांझ रेता ही तो प्रहलाद जी आई गया बेटा। सिरियादे के कठे आया पहली? सिरियादे रा कने आया। माता कने, सिरिया माता गुरु है नी वे है। गुरु वेणे कने आया पहली। कि आगे कई ठा कई खतरो रेवे, पहली गुरु महाराज कने तो जाऊं मैं। ये वास्ते गुरु महाराज कने जाणो, खतरो टल जावे। देखो मन। अबे सांझ होई प्रहलाद धाया, सिरियादे के घर पास आया। सिरियादे जी कने आया, गुरु कने आया। मैं शिष्य तुम गुरु दे शीश मोही। मैं तो आपरो शिष्य हूँ और मारा सतगुरु जी महाराज आप हो। सिरियादे जी ने कह रिया, आप मारा गुरु हो, सतगुरु हो मारा। हे राम के माँ कुण जाग होई। थे माने कह तो दियो कि राम जी री भक्ति करो, ब्रह्म री भक्ति करो, पण वे राम जी है कठे है? आ तो मने बताओ आप, राम जी है कठे? सिरियादे वाचे, तो सिरियादे जी वापिस प्रहलाद जी महाराज ने केवे, दिष्टो न मुष्टो घर ठाम नाही। है ना तो दृष्टि में आवे, ना वे पकड़ में आवे, मुट्ठी में नहीं आवे, है। और ना वेणो कोई घर है, ना कोई ठाम है। जिम पोप बासे सब घट माई। अरे जिण तरह फूल रे मायने खुशबू है, फूल रे मायने, इणी तरह सब घट रे मायने वे राम जी महाराज विराजमान है। जिण तरह फूल रे मायने खुशबू है, इणी तरह वे राम जी महाराज सब घट रे मायने विद्यमान है। कुण दे रिया उपदेश? अपना सतगुरु जी महाराज, सिरियादे जी महाराज, प्रहलाद जी महाराज ने उपदेश दे रिया है। वे तो सभी जगह है, कोई घट खाली नहीं है। धरे, धरती में है, धरे पाताल आकाश भरपूर बारे। धरती, आकाश, ब्रह्मांड, सभी जगह पाताल में भरपूर वेणी सत्ता है, भरपूर है। बिना छेह, बिना थाह। अरे जिणो कोई छेह है कई, कोई थाग लेणी चावे, थाग ले सके कई, है? सभी जगह वे राम जी महाराज है। बिना छेह, बिना थाह है राम सारे। झर खाण, चार तरी री खाण है, चार तरी री खाण है। झर खाण, इंड खाण, उदबुद खाण, नर खाण प्रगटे राम सोई। है, किणा मायने प्रगट रेवे? अरे नर खाण रे मायने है, वे सता रूपों आईने प्रगट रेवे वे राम जी महाराज। है तो चार खाण, पण प्रगट की में रेवे है? नर खाण रे मायने रेवे वे राम जी महाराज। आपां कांई हां के दूजी खाण में हां? हां, प्रगट करना वे ने, अगर नी है तो प्रगट करना वे ने। झर खाण इण खाण उद्भूत होई, नर खाण प्रगटे राम सोई। सुणो भेव वांको। श्रीयादे जी के रिया, मैं वेणो भेद बताऊं थाने। कहूं तुझ ताहि प्रहलाद वासम अवर न कोई। मैं तो उणो भेद दे रियो हूं, वेणो जेड़ो कोई दूजो है ही नी त्रिलोकी रे मायने। कहूं भेद जूनो पुराणो, पहले री बात केऊं थाने, भेद केऊं पुराणो। कहूं भेद जूनो डर मत राखो, प्रहलाद निर्भय होय बैण भाखो। उणो नाम लो, निर्भय रह जाओ। उणे नाम लेने ने कोई डर मत राखो थां, हैं? जिणा कने वो नाम है, डरने नी कठे जरूरत है, हैं? तो जिणे देवता भी जाणे, सुर जाणे लो, सुर जाणे लो, हैं, वे भी जाण रिया है, तो उणो नाम लेवो, उणे बखाणो। तो कहूं भेद जूनो डर मत राखो, प्रहलाद निर्भय होय बैण भाखो। आगे हिरणाक सुण भूप भागो। पुराणी बात कह रिया है, हिरणको हो, हिरणको हो। थारा पिताजी हूं बहुत जोरदार बलवान हो वो, हैं? सो धरण ऊंधी मारण लागो। वो इण धरती ने ऊंधी मारने री कोशिश करी कि मैं ऊंधी मार दूं इण धरती ने, हैं? तबे हर 12 सुण रूप धार्यो। उण टेम रा 12 रूप धारण कर और इण पृथ्वी ने बचाई। 12 यानी वेण दांतां रा माथे इण पृथ्वी ने राखी और कई वर्ष तक वेणो युद्ध करियो। कुण कह रिया? श्रीयादे जी कह रिया प्रहलाद जी महाराज ने कि मैं जूनो दिन भेद बताऊं। 12 सुण रूप धार्यो, वा अंग प्रगटे उण सायत मार्यो। और उण अंग रे मायने प्रगटिया राम जी महाराज। उण हिरणका रा अंग रे मायने प्रगट रे ने उणे मारियो है। इत्ता राम जी महाराज नजदीक है के इण वास्ते उण राम जी महाराज रो नाम ले तो। फिर सुण शंखासुर वेद हरिया। और एक जूनी बात और केऊं कि एक शंखासुर राक्षस रियो, ब्रह्मा जी रा चार ही वेदां ने हर परा और जाय ने समुद्र मायने घुस गयो। समुद्र मायने घुस गयो, उण टेम रा मच्छ रो अवतार धारण करियो। मच्छ रो अवतार धारण करता ही उण राक्षस ने मालूम पड़ गई कि लारे लारे आ रियो है, खोजां रा खोजां है, मारी। उण टेम रा कच्छ रो अवतार धारण करियो, गारा रा मायने बड़ गयो वो। तो उण गारा ने हमुदा ने खायो। वे भगवान कच्छ अवतार धारण करने खाई गीर परो उण राक्षस ने मारियो। तो कांई कह रिया महाराज कि ऐसो परमात्मा है वो। शंखासुर वेद हरिया, ता बेर मच्छ कच्छ अवतार धरिया। सुण श्याम घाटे तब म्रोड़ डार्यो, ओ नाम प्रहलाद कहूं नहीं हार्यो। इण वास्ते हे प्रहलाद, इण नाम री और नाम रा लेवाळी री कठे हार कोनी रेवी है, हैं? नाम री भी हार नी और नाम रा लेवाळी री भी हार नी री है। है बहुत गाथा सुण राम भारी। अरे गाथा तो घणी है, कथा तो घणी है, पण वा कथा बड़ी भारी है। प्रहलाद मान सत बात म्हारी। इण वास्ते हे प्रहलाद, मैं जो वचन कह री हूं, म्हारा वचनां ने तू सच्चा मान। हैं? प्रदक्षिणा दे, जणे सतगुरु धारण कर, प्रदक्षिणा दे, सतगुरु जी महाराज री डंडोत कर, प्रदक्षिणा दे डंडोत किया, अब पांव प्रहलाद घर दिस दिया। अबे प्रहलाद घरे जा रियो है। अब राज लोके माँ पास आया। दरबार में आई और सबों पहली माँ रे कने गया। तिण बेर हिरणाकुश सुण जस पाया। हिरणाकुश ने मालूम पड़ गई कि प्रहलाद आयो है। सुण राजा राणी सब दौड़ आई, दे सीख प्रहलाद कूं एक बैण बाई। सभी दौड़ ने राणी आई और अपना बना वचन कह रही है प्रहलाद ने कि तू राम भक्ति क्यों ठाणी, तू राम जी री भक्ति ने क्यों धारण करी है? हे कंवर, हे कंवर तुझ ए बाणी, तू इण बाणी ने छोड़ दे। तू इण राक्षस रो बेटो, तू राजा रो बेटो है, तो राजा केवे ज्यूं कर ले, हैं? ले मांड सारी सो नाम लीजे। अरे पूरी मांडी, पूरी पृथ्वी माथे थारा पिताजी रो नाम ले रिया है, ई वास्ते तू भी उणो नाम ले। हे पुत्र प्रहलाद ओ छोड़ दीजे, तुम बाप पिता को नाम होही। ओ थारा पिता रो नाम है। हे पुत्र प्रहलाद ले सब कोई, सभी ले रिया उणो नाम। तुम राय के पुत्र हो इधकारी, थे इधकारी हो, हैं? सो आज बिगड़े सुण बात थारी। ई वास्ते थारी ज बात बिगड़ी है। वो बिगाड़ो किणो रे रियो है? थारो ज रे रियो है। हे पुत्र, हे पुत्र तज राम दीजे। सभी राणियां कह रही है, इण नाम ने छोड़ दे। सुण तोही पिता को नाम लीजे। के राव राणी सुण जगत सारो, सो नाम प्रहलाद क्यों नहीं है धारो। सभी ले रिया है, तू भी उणो नाम ने ले। तुमको हम बिन क्यों कर समझ आई। अरे म्हारा बिना थारा कने आ समझ कठूं आई, कीकर आई? ओ नाम हम कब सुण्यो न भाई। दूसरी राणियां जितनी भी कह रही है, म्हां ओ नाम तो कठे सुण्यो ही नहीं। प्रहलाद उपास, प्रहलाद कांई कह रिया है, देखो नाम री दृढ़ता आयगी, इतनी मजबूती आयगी। ओ नाम बोले तुम कहाँ रे जाणो। अरे ओ नाम, इण नाम ने थे कांई जाणो। ओ नाम करता मो मन मानो, म्हारो मन इणमें मान गयो, रम गयो म्हारो मन। आकाश पाताल हर नाम टेके, आकाश पाताल ये सभी नाम रे टेके है, इण नाम रे टेके है। मांय बारे भरपूर देखे, मांय भी बारे भी सभी जगह उण नाम भरपूर नाम है। तुम निपट भोली, अब वे राणियां ने कह रिया है, कुण कह रिया है? प्रहलाद जी। तुम निपट भोली घर जाय बेसो, हो जात बेगम क्या सीख देसो। हैं? कांई कह रिया है? कितनी दृढ़ता आयगी। अरे तुम तो निपट भोली हो, घरे जाओ परी। हो जात बेगम, थां तो बेगम जात हो, इणमें कांई समझौता है? सीख देसो, मने कांई सीख देवो थां। तम रोष करके सब उलट चाली, सभी यानी दुख मनाई, रीस कर परी और सब अपने अपने ठाणे गी। कहे माय सेती दो तुम पाली, जण माँ ने जाय ने कियो, मानो तो वो समझे कोनी और आप ही समझाओ। माता उपास है, अबे माता कह रही है, हे पुत्र प्रहलाद सुण बात म्हारी, ओ आ परम भगति निभे नहीं थारी। हे प्रहलाद, आ ब्रह्म री भक्ति है, आ परम भक्ति है, थारो निभेला कोनी। सुण आज तोई बाप जोरे सहोई, थारो बाप कितो जबरदस्त है, बलवान है, नहीं कर सके आ भगत कोई। उणी मौजूदगी रे मायने आ भक्ति कोई कर नी सके। लो गोप हिरदे नाम धारी, तो अगर थारे कने नाम आई गयो तो गोप के तू हृदय में ले, छाने तो ले भाई। अगर थारे कने नाम आई गयो तो तू चौड़े क्यों करे, हृदय रे मायने ले। लो गोप हृदय नाम हर नाम धारी, हे पुत्र प्रहलाद सुण सीख म्हारी, म्हारी सीख ने भी तू मान ले। ले जे लाडू पायो तो गोप खाइए। अरे तन लाडू मिल गयो तो तू चोड़े क्यों करे? हैं? छाने खाई ले, छाने। ले जे लाडू पायो तो गोप खाइए, हे पुत्र प्रगट काहे कूं कहिए। मन माहे समझो सो पूत सेणा। मैं कहूँ जको मारी बात है मान ले, मन में समझ आवे जको मन सेणो है, सेणो है। करे जोड़ बारे सो नीच केणा। तो ऐसी बात मत धारण कर तू। बुद्धहीण की सुणिए बात होई, माँ कह री है। आ बुद्धि रे हीण री बात है, ई वास्ते बुद्धि ने काम में ले। के बक बारे देह भ्रम खोई, थारे कने आई गयो। अरे बारे के परन थारा भ्रम ने सबने प्रगट कर दे तू तो। बकवाद बेंदो सुण काय कीजे, हे पुत्र औरां किम दुख दीजे। ई वास्ते तू दूसरा ने क्यों दुख दे रियो है? अबे कांई कह री है माँ, ओही नाम मेरे हृदय से होही। हैं? थारा कन तू रट रियो है, ओही नाम मारे मायने, हृदय रे मायने है विराजमान। ओही नाम मेरे हृदय से होही, सुण पुत्र मोजाल जाणे न कोई। आज तक भी कोई जाण ही नहीं सक्यो मैं कांई रट री हूँ, हैं? वो भी नाम मारा कने भी है। प्रहलाद जी ने बड़ी भारी खुशी री उण टेम रा मांय। माता कियो नी के वो मारा कने भी नाम है, उण टेम रा मैंने खुशी री भी। हो माई ओ बेन मो मन भायो। माँ ने कह रिया है, हे माता, थारा वे वचन है के मारा कने है वो नाम, ओ मने वचन थारो चोखो लागो, मारे मन में भायो है। हो माई ओ बेन मो मन भायो, तुम पास क्यां सूं किण रीत आयो। अब माँ ने पूछ रिया है प्रहलाद जी, हे माता, ओ नाम थारे कने आयो तो आयो कीकर है? किण रीतियों थारा मायने आयो? कहो रीत गुरुदेव सुण कौन होई। वा पूरी रीति बता मने, थारा सतगुरु जी महाराज कुण है? हैं? थारा गुरु कुण है? तने कुण भेद बतायो? हो माय धिन भाग, मारो भी भाग धिन है जो थारी कोख हूँ जन्म लियो, और थारा भी भाग धिन है, थारे कने ऐसी भक्ति है, थारा गुरु ऐसा है जो बोले। कहो रीत गुरुदेव सुण कौन होई, हो माय धिन भाग कहो भेद मोही। माता उपास है, माता कह री है, हे सत सब तू कहूँ बहुत गाथा। मैं तने सच्ची बात कह री हूँ, वा गाथा कह री हूँ, वा रीति बता री हूँ। कहाँ लग कहिए सुण सेंग बाता, मैं कठे तक कहूँ, हैं? इंद्रदेव मोकूं हर ले गया था। मने इंद्रदेव हरने इंद्र लोक रे मायने ले गया, देवता रा लोक रे मायने ले गया। तू गर्भ था, तू उण टेम रा गर्भवास में हो। सुत सुण यह व्यथा, नारद मुनि वां ज्ञान दियो। कियो महाराज, सतगुरु जी महाराज कुण है? नारद जी महाराज है के वे मने ज्ञान दियो। सो सुण हृदय में धार लियो। वे जो ज्ञान दियो, मारा हृदय रा मायने में धारण कर लियो। नारद मुनि गुरुदेव कवाया, ओ नाम मो पास इण रीत आया। इणी रीतियों मारे कने ओ नाम आयो। प्रहलाद उपास, धिन माय धिन भाग, धिन आप। हैं? हे माता, आपने धिन है, धिन है। धिन माय धिन भाग आप होही, हो माय ओ नाम करतार सोही। ओईज राम जी महाराज रो नाम है। ओ नाम जां पास सो काय भीए। अरे ओ नाम जिना कने, भेरूं डरूं नी कठे जरूरत। भीए रो मतलब डर। अरे जिना कने ओ नाम है, जिने डरूं नी कठे जरूरत है। ओ नाम जां पास सो काय भीए, हो माय धिरकार पत छोड़ जीए। हे माता, थने धिरकार है, धिन भी कियो, पछे धिरकार कियो, थारा कने ओ नाम है, तने विश्वास कोनी है? हो माय धिरकार पथ छोड़ जी, तू रस्ता ने छोड़ने जी री है, हैं? तने धिरकार है। सुण जात नारी भावेश होई, तू नारी है जात री, तने डर लाग रियो है। पत छाड़ खावंद के नाय लोई, अपने पति ने छोड़ने दूसरा रो साथ करे, हैं? तो ई वास्ते महाराज के खावंद केवे पति ने, अपनो पति रो साथ छोड़ियो जावे कईं? तो ई वास्ते सुण गोप बिणजे सो चोर होई। तू कियो नी कि गोप छाने ले बेटा, नाम थारे कने आईगो, छाने ले। अगर मैं छाने लेऊं तो राम जी रो चोर बाजूं? क्यों छाने लेऊं मैं? राम जी रो चोर नहीं बाजूं मैं। सुण गोप बिणजे सो चोर होही, हो माय सहाजुग लुकियो न कोई। अरे सेठ, सेठ है जो लुकियो छिप्यो फिरे कईं? टांगरा वाला लुकिया छिप्या फिरे, सेठ कोई लुकियो छिप्यो फिरे कईं? मारे कने तो वो राम जी महाराज री भक्ति है। जो माय बरजा रे बेस कोई, तो सुण कारज पक्के न कोई। अगर उण नाम ने धारण करने बैठ जावे, अपना पतिव्रत ने छोड़ने, उण पथ ने छोड़ देवे, उण रस्ता ने छोड़ देवे, तो महाराज के उणो कारज नहीं रेवे। प्रहलाद जी महाराज कह रिया है, माता कह री है, हे पुत्र प्रहलाद सोई भाव बाजे। हे बेटा, जेड़ो भाई रो बाजे जेड़ो ओटो ले नी। देखो कितो समझायो कि जे बेटा जेड़ो भाई रो बाजे जेड़ो ओटो ले। हे पुत्र प्रहलाद सोई भाव बाजे, तिण बेर तेसी सुण शरण साजे। जां बेर जांकी सो ओट गई है। जिनो चांस रे जिनी ओट लेनो। कईं के सुण रेण मध्य रवि काय कहिए। रात री है और तू सूर्य रो कह रियो है। प्रहलाद वचन है, हो माय दिन सूर शरणो के रात चंदो। मारे तो सूर्य रो शरणो है, मारे सूर्य रो शरणो, मैं चंद्रमा रो शरणो क्यों लेऊं? मारे तो सूर्य रो शरणो है। हो माय दिन सूर शरणो कहूँ रात चंदो, धरणीस केता दिन रात बंदो। सिंह घास खाता सुणियो न कोई। कईं कह रिया है? अरे सिंह घास खावे कईं, 5-10 दिन लंघन दे जावे, पण उणा खज ने नी भूले वो, है। तो ई वास्ते सिंह घास खाता सुणियो न कोई। इणी तरह अपणा मायने बीको पड़ जावे, गृहस्थी रे मायने, हाँ, कई तकलीफ आ जावे, इणी तरह देवता यानी चिरकिया भेरू ने नी माननो, चिरकिया बावजी ने नी पैदा करना है। अरे राम जी महाराज है, इष्ट ने नी छोड़नो, अपना इष्ट नी छोड़नो है। तो ई वास्ते सिंह घास खाता सुणियो न कोही, 10 5 लंघन भावेश होही। खज छाड़ दूजो खायो न जावे। सिंह खावे कईं दूसरी चीज है? नी खावे। पथ छाड़ बोले वा झूठ कवावे। ई वास्ते अपना पथ ने छोड़ दे, रस्ता ने छोड़ दे, वो झूठो है। ई वास्ते माता तू झूठी है, थारा रस्ता ने छोड़ दियो तू। कुल सेंग लाजे, अरे थारो राम स्नेही धर्म लाजे, तू राम जी रो नाम ले री है। भेरू केवां के राम स्नेही और जावां कठे भेरू भोपा रे, राम स्नेही धर्म ने ले जावे, राम स्नेही धर्म। मान लो ला कोनी, हीतला ने नी पूजो ला, नी पूजो, खाओ भाई जी री होगन। हाँ, नी खाओ। छो बेटा, बेटा, छो बेटा। हाँ। चाहे कीं भी रह जाओ। हाँ। अरे क्यों बज, कईं मतलब है? एक रो विश्वास राखो नी, मारी वेणो शरीर, एक शरीर ले पांच तत्व रो, पछ कईं ले। खज छाड़ दूजो खायो न जावे, पथ छाड़ बोले वा झूठ कवावे। कुल सेंग लाजे, सुण गोत सारो। गोत रामसनेही गोती पूरी लाजे। हर बिना ही माय ज्यों जन्म हार, ई वास्ते राम जी रा बिना ओ जन्म हार जाई। घेराव सरणो सुण और कोई। अरे उण राजा रो सरणो ले लियो, उण मालक रो सरणो ले लियो, तो पछे दूजा री सरण री कठी जरूरत है? हो माय ताकूं पट्टा न कोई। अगर उण राजा रो सरणो छोड़ दियो, तने पट्टा कुण बख्शीश करी? थारो जन्म मरण कीकर मिटी है? तो ई वास्ते राजा री शरण मत छोड़, वो राजा तो राम जी महाराज है। जो जीव जावे तो जावण दीजे। कांई कह रिया, देखो कितनी दृढ़ता। ओ जीव भी चलियो जावे तो जावण दे। ओ जीव जावे तो जावण दीजे, हो माय दूजो शरणो न लीजे। दीर्घ दीर्घ ताई हर जाप छाड़े। तो सुखराम जी महाराज अपना विचार रख रिया, इण जाप ने छोड़े, राम जी री भक्ति ने छोड़े, उणने धिक्कार है, धिक्कार है। जिण कारण हरि भेजिया, अरे दीवी मिनखां देह, सो बातां क्यों भूल गयो, या मुख पड़सी खेह। अरे दुख पावेगा प्राणिया, लख 84 माय, हर को खूनी ठेरसी, अरे जुग जुग गोता खाय। राम जी महाराज रो खूनी बाजी और जुगान जुग तक थने 84 रे मायने गोता खाणा पड़ी, कुत्ता, कागला, कीड़ी, मकोड़ी बणनो पड़ी। ई वास्ते राम जी महाराज कृपा करी है और नरदेह रे मायने प्रगट रेवे, चार खाण रे मायने नरदेह रे मायने प्रगट रेवे, दूजा रे मायने प्रगट नी रेवे। तो ई वास्ते हो माय खूनी के मुख काढ़े। अरे राम जी रा खूनी मत बाजो, हैं? सुण काम भेळा दो एक जाणे। तू देखे मैं दो ही काम कर लूं, दो ही भेळा कर लूं, कीकर कर ले तू? एक म्यान रे मायने दो तलवार खटे कांई? हैं? नहीं खटे। तू देखे वही कर लूं, भेरा जी ने मनाई लूं। तू देखे राम जी ने ही मनाई लूं, कदे पाबू जी ने मनाई लूं, कदे माता जी ने मनाई लूं। अरे कित्ता ने करी तू, हैं? एक रो इष्ट राख, राम जी रो इष्ट राख। हो माय ताकूं कहो कौण माने, मैं राम छाड़ूं राम दुआही। कितनी दृढ़ता आयगी। प्रहलाद जी महाराज ने कियो माता के तू नहीं, बाई रो बाजे जेड़ो ओट ले ले, थारा पिताजी रो नाम ले, वे करता है, वे कांई कह रिया है, मैं राम छोड़ूं राम दुआही। मने राम जी महाराज री होगन खाई ने कह रियो हूँ कि मैं राम जी रा नाम ने नहीं छोड़ूं, नहीं छोड़ूं मैं। गुरुदेव लाजे, अगर राम जी रो नाम ने छोड़ दूं, मारा सतगुरु जी महाराज लाजे, हैं? मारा सतगुरु जी महाराज लाजे। हर बिड़द माही और बिड़द लाजे। तुम मोय ए जाब कबू नहीं केणा। ई वास्ते हे माता, एड़ा जवाब मने कदे मत कीजो। हाँ, और नाव मने छुड़ाईजो मती। हो माई हर कूं ऊ जाब देणा। उण राम जी महाराज ने एक दिन जवाब देणो है। इतनी दृढ़ता धारण कर, कितनी तकलीफ दी वेने, हिरणाकुश कितनी तकलीफ दीवी, पहाड़ा माथों गिराई दियो, जल रे मायने जंजीर माथे डुबावणी कोशिश करी, कितनी भी कोशिश कर ली, हैं, फिर भी वेणो बाल बांको रियो कांई? भुआ ही भुआ, वा कियो मने वरदान है, वरदान, जको मैं है इने लेने जळ जाऊं, बाळ देऊं इने, मारो तो कीं बिगड़े कोनी। देखो राम जी महाराज, वटे भी रक्षा, वरदान ने खत्म करनो पड़ियो भगवान ने, हैं? भगवान के मारो पण चलियो जावे, पण मारा भगत रो पण नी जावे, हैं? मारो पण चलियो जावे, पण मारा भगत रो पण नी जाणो चाहिए। तो वटे भी जिण टेम रा मायने कियो कि भगवान है कटे, हिरणाकुश आई ने कांई कियो, आगे सुखशांत जी महाराज री कथा में है, कियो थारा भगवान है कटे? थारा मायने है, मारा मायने है, खड़ में है, खम में है, खड़ के तलवार में, तलवार में है, तलवार बाई तो तलवार रा टुकड़ा रह गया है। जण कियो और के सबां रा मायने है राम जी महाराज, इण खंबा रा मायने है, खंबा में लाल चुट करायो, लाल चुट अग्नि रे मायने तपायो उण खंबा ने, कियो अगर थारा राम जी महाराज सच्चा है तो इने बाथ घाल ने पकड़। जण शंका आई के कांई पत्तो, उण टेम रा बाळोड़ी कीड़ियां, रातोड़ी कीड़ियां पैदा करी राम जी महाराज के देख मैं थारा हूँ कितो नजदीक हूँ, हैं, कितो नजदीक हूँ, विश्वास आई गयो। उण टेम रा उण टेम रा हाथों हाथ भगवान ने नरसिंह रूप धारण करने खंभा ने फाड़ने बारे निकलनो पड़ियो और विकराल रूप धारण करने आया। विकराल रूप धारण कर जणे उण कियो के हे पुत्र, मने आणा में देरी रेगी, तने तकलीफ पड़ी है, हैं? और अठे ले परा और सब उणा वचनां ने टाळ और उणने खत्म करियो है राक्षस ने। तो राम जी रो नाम कठे ही हारियो नहीं है, राम जी रो नाम कठे ही नहीं हारियो है। तो ईं वास्ते प्रहलाद जी महाराज री टीका संपूर्ण रेगी। भक्तमाल, कई टेम रियो? ठीक है, अच्छी बात। सुखशांत जी महाराज री कथा रे मायने आगे बहुत बड़ी भारी नो विस्तार दियो है। तो ईं वास्ते संसार रे मायने भरम घणा है, भरम बहुत ज्यादा, भरम घुसियोड़ा अंदर रे मायने। देखो, रामचंद्र जी महाराज भी भरम तोड़ रो अंग बणायो है, भरम तोड़ रो अंग बणायो नी। इणी तरह सुखराम जी महाराज ब्रह्म विदूषण रो अंग बणायो। के मन की ब्रह्मा शिव कहे, मन की केवे अवतार, मन की के सिकोतरी, कहे अनसुया नार। कहे अनसुया नार पहुँच पराक्रम सब सारा, आठ सिद्ध नव निध जके करता की लारा। सुखराम कहे केवल नहीं, जाको कार्य विचार। मन की ब्रह्मा शिव कहे, मन की केवे अवतार। थारा मन री बात भी बतावण आलो मिल जावेला। कई मिल जावेला? थां कई सोच रिया जको भी बतावण आलो मिल जावेला। महाराज के एड़ा बतावण आला तो घणा रिया है। मन की ब्रह्मा शिव कहे, मन की केवे अवतार, मन की केवे सिकोतरी। हजारों कोसां री बात ने बताई दे सिकोतरी नारी। के अनसुया नार, कहे अनसुया नार, पहुँच पराक्रम सब सारा। आठ सिद्धि नव निधि जके करता की लारा। ये सब करता पद री है, रिद्धियां सिद्धियां करता पद री है, अकर्ता री नहीं है। तो सुखराम कहे केवल नहीं, जिणों जन्म मरण मिटे है, ए रिद्धियां सिद्धियां में नहीं है। जाको कहाँ विचार, मन की ब्रह्मा शिव कहे, मन की केवे अवतार। छंद भुजंगी। तो महाराज कई कह रिया है, एक राम जी रा नाम रा बिना अनेक तरह री भक्तियां, अनेक तरह रा साधन है। मिले राज पाटं, मिले सुख खाटं, मिले बुद्ध भारी, मिले सुध सारी, मिले धन होही, नगर सेठ होही, बिना राम रटना सबे झूठ क्वाही। कई कह रिया महाराज, अरे सब मिल जाला थने, मिले राज पाटंग, राजपाट मिल जाला, मिले सुख खाटंग, अरे तो अखूट धन भी मिल जाला, मिले बुद्ध भारी, मिले सुध सारी, मिले धन सोही, नगर सेठ होही। नगर सेठ भी केवण लाग जाला। बिना राम रटना सबे झूठ कवाई। बिना राम जी री रटण करिया बिना सब झूठी बातां है, झूठी बातां। मिले सुख सारा सो खाक माही। अरे इतना सुख मिल जाही, एक राम जी रा नाम री भक्ति बिना खाक में मिल जाही। 84 में जाणो पड़ी, जन्म मरण नहीं मिटे। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है, पढ़े वेद सोही, पढ़े पांव लोही। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण और अनेक तरह री साखियां सीख लेवे। एक एक साखी माथे 4-4 महीना बोल जावे और लोग आईने पगां में पड़े वेणे, लोग आईने पगां में पड़े। सबे देव सारा मिले बारम बारा, चले मन ताही जहाँ चल जाई। मन में आवे इच्छा, जठे भी चालने चलियो जावे, आकाश मार्ग हूँ चलियो जावे, धरती में गड़े अटे हजारों कोस दूर जाइने निकल जावे। बिना राम रटना कदे मोख नाही। पण राम जी रो रटण करिया बिना मोक्ष पद री प्राप्ति नहीं रेवे। अणिमा, महिमा, गरिमा, लक्षिमा, इतनी पदवी मिल जावे। अणिमा, बहुत महिमा भी करे, गरिमा, लक्ष्मीमा, प्राप्ति, प्राकाम्यम, ईश्वर तत्वम, वशी तत्वम, ऋग यजुर साम अथर्ववेद, मिले सुख सारा, सो हूँ खाक मांय। है, सब खाक रे मायने मिलण वाला है, वेणो जन्म मरण मिटेला कोनी। एक राम जी महाराज री भक्ति करिया बिना, वो ही भक्ति कीकर करनी? मानसिक भक्ति नहीं करनी, मनोभक्ति। मन सूं कई लिख रिया महाराज, मुख सूं रटे सो मानवी, मन सूं रटे सो देव, और सुरत रटे सो संत है, ये विध जाणो भेव। ई वास्ते मुखारबिंद ने बंद नहीं करणो, मुखारबिंद ने चलू राखणो है। रसना चलनी चाहिए, चलनी चाहिए, मुंडो बंद करने नहीं बेवणो। तो कई समझावे महाराज, गुणे बहुत भांति, करे मन खांति, कहे बात भारी, बड़ी तप धारी, सूझे मन माही, लाखां कोस ताही, बिना नाम रटणा, कदे मोख नाही, मिले सुख सारा, सो हूँ खाक मांय। कितो भी सुख मिल जावो, है महाराज के कितनी रिद्धियां सिद्धियां मिल जावो, अठे गड़े और हजारों कोस जाय ने दूर निकल जावे, अठों आकाश मार्ग में उड़े, कठे जाय ने निकल जावे। आपां देखां हां और सुणां भी हां, कुंभ रो मेलो रेवे, ए नागा साधु कठे देखिया कई थां ट्रेन में, बसां में, वेणो मार्ग ही अलग है, आकाश मार्ग उड़ने जावे, आकाश मार्ग। तो ई वास्ते महाराज के पण राम जी री भक्ति करिया बिना सब खाक में मिलण वाली बात है। सुणे बहुत भांति, करे मन खांति, कहे बात भारी, बड़े तप धारी, सूझे मन माही, लाखां कोस ताही, बिना राम रटणा, कदे मोख नाही, मिले सुख सारा, सो हूँ खाक माही। महारूप पाया, घणा रूप, घणा फूट रा रूप आळा, हैं? कई वे उनो, हैं? महारूप पाया, सबे लक्ष आया, सब लक्षण भी धारण कर लिया। रमे पीव संगा, करे ख्याल चंगा, दासी संग होई, चंपे पांव सोई। अनेक दासियां हैं। बिना राम रटणा, कदे मोख नाही, मिले सुख सारा, सो खाक माही। सब खाक में मिलण वाला है। गड़े उड़ जाई, मनो बात पाई, जले काठ संगा। लकड़ियां लगाई और जिंदो काठ में जल जावे, हैं? नहीं भंगा, चले नीर सोई, पाणी रे माथे चालू ने लाग जावे। सिरे बाट होई, बिना राम रटणा, कदे मोख नाही, मिले सुख सारा, सो खाक माही। इतो संपत्ति मिलता हातर भी खाक में मिलणो पड़ी, 84 में जाणो पड़ी, बिना राम जी री भक्ति करिया बिना। करे बहुत सेवा, मिले आण देवा। बहुत री सेवा करे, देवता आई ने मिल जावे सन्मुख। सजे जोग सोई, अखे जुग होई। संसार मायने अमर रह जावे, हैं? ऐसी भी सिद्धियां है। देवे शीश कूंची, चढ़े पवन ऊंची। पवना ने खेंच खेंच और ब्रह्मांड में चढ़ाई लेवे। बिना राम रटणा कदे मोख नाही, मिले सुख सारा सोहूं खाक माही। जबे काल आवे, चढ़े गिगन जावे। एड़ी एड़ी सिद्धियां प्राप्त कर लेवे। जिन टेम रा काल आ जावे, समय आ जावे, अपना सांसा ने खेंच खेंच और ब्रह्मांड में चढ़ाई लेवे। जिन तरह गोपीचंद जी, भरत जी महाराज, भरतरी जी, गोरखनाथ जी जिन तरह सांसा में चढ़ाई ऊपरे और अमर रह गया, पण महापरला में नहीं बच सके वे। महापरला रा मायने वापिस आणो पड़ी। जबे काल आवे, चढ़े गिगन जावे, ऐसी विध पाई, सब सिध आई। सुणो सब कोई, नवो निध होही। के सुख रामा, बिना सुण श्यामा, वृथा बिना भगति भेष गृह धामा। राम जी री भक्ति करिया बिना धिरकार है, सब धिरकार है। तो ई वास्ते कोई जती बनने बेई जा के मैं तो जती बन गयो, हैं, मैं तो जती बन गयो और मने काल नी खावे। तो महाराज कई केवे है, हीण पुरुष जती जोर, काछ छपने नहीं खोले। अरे हींजड़ो तो, वो तो जती ज है, जन्म तो ही जती, तो पहली मोक्ष में वो जाई भाई, हैं? थाणी बारी थोड़ी आई। तो ई वास्ते हीण पुरुष जती जोर, काछ छपने नहीं खोले। तपसी सम सांस नाय, रूख बागल नित झूले। अरे बागल रे समान कोई तपस्या करने वालो है कई, ऊंधी लटकने वा बागल कर री है, तो पहली थारो नंबर कोनी आवे, पहली तो वा बागल जाई। हैं? के त्यागी स्वान समान, कोई केवे मैं त्याग धारण कर लियो, महाराज के कुत्ता रे समान तो कोई त्यागी है ही कोनी, तो थारो नंबर कठूं आई? पहली तो कुत्ता रो नंबर I. उना जेड़ो तो त्यागी है ही कोनी संसार में। वो तो इतो के इतनी एक रोटी देवो, वो तो बेचारो त्यागी है नी, हैं? तो त्यागी स्वान समान जाण जग में नहीं कोई, भेड़ सरोवर अंग। के मैं तो गरीब हूँ। अरे भेड़ जेड़ो गरीब है कई तू? भेड़ ने पूरी लारूं फाड़ देवे तो भी बें बें नी करे वा, फाड़े तो फाड़े उने, हैं? तो ई वास्ते महाराज के तो गरीबी धारण करना हो तो पहली भेड़ जाई मोक्ष में, थारो नंबर थोड़ी आई, हैं? तो ई वास्ते नाटक ने छोड़ दे और राम जी री भक्ति कर, तू राम जी री भक्ति कर। ये तो नाटक है भाई। भेड़ सरोवर अंग फेर गरीबी नहीं होई, के मैना सम बोली नहीं। अरे, ये तो मीठा घणा बोले हो महाराज, हैं? तो मीठी बोलने वाली कुण है? कोयल। तो पहली तो वा मोक्ष में जाई, वेणो नंबर कठूं आई, हैं? के मैना सम बोली नहीं, गूंगे समान न मून। कोई के तो मुनि महाराज है, ये तो बोले ही कोनी, मून धारण कर ली, हैं? तो महाराज कई कह रिया है, अरे गूंगो आदमी तो मून धारण करियोड़ो है, तो पहली थाणो नंबर थोड़ी आई, पहली तो उनो नंबर I. तो बिन रटना सुख राम के मोख न पहुँतो कोई। बिना राम जी री रटण करिया बिना मोक्ष री प्राप्ति नी रे सका। ई वास्ते महाराज नाना तरह हूँ ब्रह्म विदूषण रा अंग रे मायने फरमायो है। आज समय माने इतो ही दियोड़ो है और मिली जणे और बात। हाँ सा, राम राम। अब आपरे सामने उम्मेद बाई बोली।